राजा दशरथ के आत्मा के शांति ना मिलत बा। 14 वर्ष बिता के रावण के मार के जब अयोध्या भगवान राम अलन हो तो राजा दशरथ का आत्मा के शांति बदे भोज रखलन हो। जैसे ही यहाँ भोज रखल गई इतना लोगन के नेवत के बुलावल गई। भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम जी अपने द्वारे पर सबके नेवत के बुला लिहलन। बाबू की भोज में जेके जेके नेवता दिहले होन सभे आइल बा, सभे खाइल चाहत बा, सभे जाइल चाहत बा। भगवान राम अपने भाइयन के साथ थाली में भोजन लेकर के चलल हुन आ सबके लाइन में बैठा के परोसत हुन, प्यार से पूछत हुन के का चाहिए। बड़ी पुरान गीत लगल है संतोष भैया, बढ़िया। ई दोनों भौजाई कहले रहल अपने ननदी से, ननद भौजाई में घड़ी बोनो तो हो ना, लेकिन वो घड़ी बड़ा बनाव रहे, बड़ा लगाव रहे। वो भौजैया का कहले रहल, सरंगिया वाले का डेरावा, अरे सरंगिया वाले का डेरावा तो बतलाई दे लहूरी ननदी। गुरुजी गावे विपिन बिहारी पाठक जी का गावे, कर्म करता दिन बीत गईल हो, कर्म करता दिन बीत गईल, अरे दिल के यार मनावा बाकी बा। कर्म करती दिन बीत गईल, दिल के यार मनावा बाकी बा। दिन बीत गई कहला का मतलब ही बाकी मन अधम जरूर है, लेकिन मन में लालची है। 1 लाख आ गई तब मनवा बहसी की 2 लाख रहत तक मजा आ जात। 2 लाख आ गई तब मनवा बहसी की ओह 4 लाख आइल हो तब मजा आ गई हो। 4 लाख आ जाई तब मन बहसी की इतनी में का बने बिगड़े के हो। 8 लाख आ गई हो तब मजा आ गई हो। मने ही मन रुके का नाम ना ले लाए भैया हो। एक लाइन और गावे कैसे, जमुना किनारे ना जइबो होइया, जमुना किनारे ना जइबो होइया, कन्हैया खेवे नेवारिया। और सादर पुरस्कार मुस्कान बच्ची के द्वारा चरणन में पाँव लगी। और ये सादर पुरस्कार 100 रुपया हमारे गार्जियन महोदय बड़े भाई, आपका आदेश है कि जितना ये कुर्सी लोग छकौले है, गांव का लोग जो कुर्सी लेके बैठ गई बा तो गांव का लोग कुर्सी छोड़ दे। सम्मान आप लोगों के, लोग पीछे खड़ा हुआ इतना भैया परेशान हो हमारा, तो खटिया कुर्सी लोग छोड़ दा। सोना देवी स्वर्गीय अम्मा का लड़की आपके ओर से 50 रुपया, और खजुरगांव से मुस्कान बच्ची की ओर से ये 52 पुरस्कार, और रेती बलिया स्वर्गीय अम्मा का दामाद बंटी भैया ये सादर पुरस्कार चंदन में पाँव लगी है। लेकिन भाव कवि जी लिखलन है बड़ी सुंदर लाइन का, देह के नेवता भावाना, देह के नेवता भवाना, तब भोजनवा दिहले हो राघु करी। ओहो हर सिद्धि बूढ़े बच्चे जवान सब करने आए
भोजनमा हो करने आए। उसी समय शिव रूप बदली के बैठल मार के आसनवा हो। ओहो अरे खाए है बदे आतुर मनवा तब भोजनवा दिहले हो रघुबरी। खाए है बदे आतुर मनवा और 50 रुपया दे के सम्मान कल गई। अजय ठेकेदार भटौली ग्राम सभा के हवा डाबा आप द्वारा चरणन में फो लगी, सबके फो लगी। आशीर्वाद के इच्छा गेहूं दावेला तो बड़े बड़े भूसा करेला। ए भैया हो धर्मेंद्र राजभर किराना स्टोर आपके द्वारा 50 रुपया चरणन में फो लगी, सबके फो लगी। आशीर्वाद की इच्छा हो भगवान राम सबके न्योता दे के बोला के द्वारे पर भोजन करावल चाहत बड़न। सब बैठल बा, सभे भोजन करत बा। वही माया के शिवदानी भोलेदानी भी बैठल हुवन। अब हेतना लोग जहाँ बैठल बा तो इतना लोगन में केहू के चिन्ही कि के भगवान हो आ के इंसान हो। अगर भगवान केहू के रूप में आके बैठिए जो गईलन, छलिया का रूप बना के, बूढ़ के रूप बना के, लड़का के रूप बना के, तो के बाकी जे भगवान के चिन्ह जाई। शिवदानी भोलेदानी आ करके लोगन के बीच में बैठ के आप भोजन कईल चाहत बड़न। अल्लाह मत करा मनोज, अल्लाह मत करा। रविंदर यादव ट्रक ड्राइवर और रविंदर भैया के ड्राइवर हैं। रविंदर यादव ड्राइवर जो ट्रक के ड्राइवर है, भीतरी गाजीपुर के ऐतिहासिक धरती से 100 रुपया रविंदर भैया के फौलगी बा। राजकुमार नागपुर रसड़ा के धरती से ये सादर पुरस्कार चरणन में फौलगी, सबके फौलगी है। भगवान राम शिवदानी भोलेदानी के चिन्ह नाही बोलन, लेके गईलन हा भोजन आ वही थाली में भोजन परोस दिहलन। स्वर्गीय अम्मा का नाती पवन बाबू के ओर से ही 50 रुपया अपने दादी के आत्मा के आखिरी विदाई में बाबू के शुभ आशीर्वाद। आत्मा जहाँ हो आत्मा के शांति मिले, सबके पो लगी प्रणाम हो। ए भैया भगवान राम भोजन दे के जाए लगलन, शिवदानी भोलेदानी खड़ा हो गईलन और खड़ा हो करके आवाज लगौलन भगवान राम। लोग कहेला कि जवन भी करेला मर्यादा में रह के करेला, यही खातिर तुहार नाम मर्यादा पुरुषोत्तम रखल गईल बा। यानी पुरुषों में उत्तम मर्यादा पुरुषोत्तम राम। हमके भोजन करा ला, बाकी लोगन के भोजन करा के बाद में विदाई करी। भगवान राम चलल हन, भगवान राम चलल हन, भगवान शिवदानी के भोजन करावे बदे गीतिया के भाव बदल गई। सोना देवी रेवती के धरती से स्वर्गीय अम्मा का आप लड़की है, कहल गई कोनो मेहरारू कहे प्यार तब्बो भई, प्यार अब्बो होई आ प्यार कब्बो होई। खजूरगांव से पवन बाबू 10 रुपया 40 गो तो होके देवे के है। चल हाँ माई बाबू कई लइका है दे दो, अगवा का देले हो वही में बोलबाओ थो 50 गो और का के इनके 100 गो दे दा। ओ घरी कई लड़की कोनो शादीशुदा कोनो लड़का से कहले बिया का कहे, अच्छा लड़का का नाना रविंदर 50 रुपया। और
मनसा देवी बिरजेश भैया का साली है। ई 20 रुपया चरणन में लगी, सबके लगी है। इहे बतिया कहे और सुन कैला रजऊ, और सुन कैला रजऊ, कचौड़ी गली सुन कैला रजऊ, वही मिर्जापुर के कैला गुलजार हो कचौड़ी गली सुन कैला रजऊ, मिर्जापुर के कैला गुलजार हो कचौड़ी गली सुन कैला रजऊ। बहुत अच्छा, वाह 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 भैया वाह। लेकिन ए भैया अच्छा जे खाना ना खैले हो, जे नहीं के खैले भैया हम हाथ जोड़ता नहीं। एक बार कहब उहे बात, आप बार बार कहब उहे बात। आप लोग जाई जाके भोजन कर ली। 2 मिनट और 2 मिनट और भैया बैठ जी, 2 मिनट बस 2 मिनट। सन्नू चाचा, मुरारी चाचा, जितनी दर्द याद लोग द्वारे पर जा भैया। डबलू बबलू रामकरण चाचा सब लोग द्वारे पर चल जाई। चरणन में फौ लगी है भैया, सबके फौ लगी है। यूपी 54 डबलू राजभर भैया के द्वारा ये सादर पुरस्कार, और गुड़िया बांसफोर आपके द्वारा सादर पुरस्कार, और जोगिंदर भैया नसरापुर के धरती से सादर पुरस्कार चरणन में फौ लगी, सबके फौ लगी है। चली चली और पूजनीय बाबूजी कतवारू भोजन परोसे चलल हन कैसे। अरे आई गईला बुढ़ऊ, अरे आई गईला बुढ़ऊ की धन्य भागी आई गईला बुढ़ऊ, अरे देख लीला राम हर साई हो धन्य भागी आई गईला बुढ़ऊ। बहुत अच्छे वाह भैया वाह। भोजन करते शिवजी बिगाड़ने लागे बात हो, कतवारू पहलवान लेते शिवजी बिगाड़ने लागे बात हो, झंखे परोसे वाला खाली सब परात हो। धन्य भागी आई गईला बुढ़ऊ राम गईले सती पास धाई हो, धन्य भागी आई गईला बुढ़ऊ। भैया बात ओहो भगवान राम शिवदानी के थाली में भोजन परोस दिलन। शिवदानी भोजन करत हुवन, भगवान राम भोजन करावत हुवन। इतना इतना भोजन कैलन हो भैया, अयोध्या का मैं भोजन खत्म हो गई। भगवान राम परेशान हुवन, देखल चाहत हुवन कि आखिर के हो। तीसरा नेत्र का ध्यान लगौलन, और जब तीसरा नेत्र से ध्यान लगा करके देख रहल हुवन, शिवदानी भोलेदानी के देखलन ह। मने मने सोच रहल हुवन कि यही तो बढ़िया कहनी रहूँगा,
लेकिन हाई 80-85 वर्ष के बुढ़ावा का रूप बना के बैठल बानी। मैं अयोध्या का सगरी भोजन क गईले। हाथ जोड़ के भगवान राम खड़ा भइलन, कहलन कि प्रभु क्षमा करी, परीक्षा मत ली, परीक्षा के घड़ी ना बा। ई बाबू की आत्मा के शांति बदे भंडारा कैली, रउआ सगरी भोजन क गईली। शिवदानी हंसे लगलन, कहलन कि जौले हमार भोट पेट ना भरी तौले अयोध्या नगरी से हम जाए वाला ना है। भगवान राम बड़ा हैरान हवन, आखिर इनकर पेट भरी कैसे। भाग करके गईला भगवान, वही माई पार्वती की आगे हाथ जोड़ के खड़ा भइलन और माई पार्वती से सारी बात कहत हुन। बिरहा कई तीसरी गीत बा कहल गई कैसे। ई कोनो दिल जले दिल आशिक अपने मासुका से कहले रहल ओ घरी। रामदेव गुरु जी गावे अपने जवानी में कैसे। अरे गोरिया ए रनिया ए सुगिया मुश्किल बजीना तोरी गली में। हो मजा पर हो महीना तोरी गली में। लोग कहावत कहेला कि घरनी के बिना घर भूत के डेरा होला। गैला हाथ जोड़ के माई पार्वती से कहत रन कि चला चल के अयोध्या में अपने शिवदानी भोलेदानी के मना लो। आगे आगे भगवान राम चलल हुन आ पीछे पीछे माई पार्वती चलल ही शिवदानी भोलेदानी के मनावे बदे अयोध्या में अली हो। कैसे। अरे चली के माता हो चली के माता भवानी पानी राखिल। बिना पेट भरे मेहमानी एक को जई है। अरे हमारी अयोध्या कमानी घोटी जई है। कमाई होवे नहानी अरे पानी राखिला। ए भैया हाथ जोड़ के भगवान राम माई पार्वती के विनती कैलन ह। अली अयोध्या में माई पार्वती अपने हाथ से भोजन बना के तैयार कैली। शिवदानी भोलेदानी माई पार्वती को बनावल जब भोजन पौलन ह उठा के कवर मुंह में डलन। शिवदानी का जवन पगुरी 80 की स्पीड में होत रहल। कहला का मतलब कि जे हाली हाली खात बाऊ अब धीरे धीरे खाए लागल। भगवान राम पूछत हुवन कि काहे प्रभु नमक ढेर हो गई कि मरचा कम हो गई। शिवदानी हाथ जोड़लन, कहलन कि छल कैल ह, हमारी संगे धोखा कैल ह, ठीक नहीं ख कैले। ढेकार मार के खड़ा हो गईलन आ लगलन अयोध्या में डमरू बजावे। वही भंडारा घर की ओर गईलन। माई पार्वती के जब देखलन शिवदानी भोलेदानी सवाल कैलन कैसे अइलू। माई पार्वती हंस के जवाब दिहली, ए प्रभु जैसे रउआ अयोध्या में आइल बानी वैसे ही हमहू आइल बानी। शिवदानी कहे कि हमके खाए का न्योता रहल, माई पार्वती कहे कि हमके बनावे का न्योता रहल। अंतर बा कि हम बनावे आइल बानी या तू खाए आइल बड़। शिवदानी भोलेदानी खुश भइलन। छल तो भइबे कइल लेकिन चलो धैला माई पार्वती का कलाई और शिवदानी लेके जाइल चाहत हुन। भगवान राम हाथ जोड़ के बिरहा के आखिरी भाव में कहत हुन का। कंधारी दादा गावे मिली सब कुछ मिली लेकिन कुछ सवाद ना मिली। जीवन सवाद हो घरी रहल, मुरई होखे नेनुआ होखे
चाहे आम के चटनी होखे, ए घड़ी जितना कुलबा बनत जरूर हो लेकिन सवार ना हो। गवाओ घड़ी पंधारी दादा गाँव में कैसे, अरे अब ना मिली ए भैया, अब ना मिली ए पंचो, अब ना मिली अरे नेनुआ का तारा तारी अब ना मिली। इनके बिना खोरले रह ना जाता। अगला जन्म गई इस आदर पुरस्कार बड़ा सम्मान भैया कैलन, इच्छा भी होला। दानी लेके माई पार्वती के चलल हुआ, भगवान राम खड़ा हुआ हाथ जोड़ के विदा करत हुआ कैसे, अरे माता महारानी अपने शिव के मनाए जा, यही अवधि नगरिया तब भोजन बनाए जा। बहुत अच्छे वाह भैया वाह। हाथ जोड़लन भगवान राम कहो, इतना लोगन के हम खियाई के बाबू की आत्मा के शांति मिली कैसे। माई पार्वती हंसे कह कि बस तुहार परीक्षा रहल ह, परीक्षा में पास भइल, मैं खाना भंडार घर में भरल ह। भगवान राम गइला जाके देखत हुन भंडारा घर एकदम भोजन से भरल ह। हाथ जोड़ल कहला कि लेके इनके जल्दी जा। भगवान शिवदानी ताकत हुन भगवान राम से कहे कि कुछ मांग लो, हम खुश बानी। कहलन कि बाबू की आत्मा के शांति बदे ई भोज रखले रहली, इतना लोगन के बोलौनी, बाबू की आत्मा के बस शांति मिले और कुछ ना चाहिए। शिवदानी हंसत हुन, तोहरे हाथे जब पिंडा अर्पित भइल 13 दिन के गौन के 13 पिंडा जब अर्पित कैला, तोहरे बाबूजी की आत्मा के शांति मिल गई। आज भी वो रूल रीत के हम आप निभाई ले भैया, केहू के घरे 13 ही होला। 13 दिन पिंडा दियाला, 13वें दिन भोज कैल जाला, लोगन के खियावल जाला। सुपन भगत यानी कहल जाला कि ई लोग राजा हूँ। जब ये लोग जइहन, जब ये लोग पैहन, आ जब कोही दी हम लोगन की जग पूरा हो तब बुझ लो कि जग। ये लोग 5 बार कहन कि जग पूरा हो, काशी में घंटा बजे। तब जान जइहा लोगन कि घंटा बोझ गइला, माई बाबू तर गइलन। ये सादर पुरस्कार छांगुर पहलवान बन के जनपुरडा सती भोजन बनवली, अरे तृप्त हुए खाय शिव मर्यादा बचवली। शिव कहे राम से मांगनी फरमाए जा, अरे अवधि नगरिया तब भोजन बनाए जा। भैया वाह, ओहो अरे जियो। चलते चलते भगवान शिवदानी वरदान दिहल चाहत हुन। भगवान राम हाथ जोड़ के एक ही बात कहत हुन, ए प्रभु लोग कहेला कि भक्ति से मुक्ति मिलेला, आपन भक्ति हमके दे दो कि तुहार भक्ति कह के हमके मुक्ति मिल सके। ए भैया लोग कहेलन कि जे आइल बा धरती पर मृतलोक में जेकर जन्म हो गई, ए माया मोह संसार में जे आ गई, 2 मिनट का भक्ति करे के चाही, भगवान का ध्यान लगावे के चाही। काहे कि जे करे शरीर में आत्मा बा, उ आत्मा रूपी दुल्हन जब शरीरिया के छोड़ दई, परमात्मा रूपी दुल्हा सवाल करिहन।
हमारी बदे का कैला ओ घरी लोग रोवेला कि हम कुछ ना कैली खाली गरियौले बानी आ झूठ बोलल बानी शिकायत कैले बानी दूसरा कम मेड़ी खनले बानी। लोग कहेला कि कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करनी तस फल चाखा जे जैसन करेला वैसन ओकर गवाला हो भैया। शमशान घाट सम मने बराबर शान मने घमंड घाट मने जहां जाके सबके जर के बुता के राखी हो जाए के बाद वही का नाम पड़ल शमशान घाट। जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा। बिरहा का आखिरी भाव हो कैसे गुरु गणेश रामलाल गुणकारी राम कवि चंद्रिका के पीछे फूलवारी अरे मीनाक्षी रमा कवि मिली करी के गुड़ गाए जा यही अवधि नगरिया तब भोजनवा बनाए जा। बहुत अच्छे।